कि अभी मैनिफेस्टो में, जैसे आप शुरुआत में जब ये बात हो रहिस हे, जब चुनाव के समय रहिस हे, तो उस समय शिक्षक भर्ती की बात हो रहिस हे, तब भी शिक्षक भर्ती कहाँ तक पहुंचे बात, कब तक हो पाही, कुछ बता देखो, घोषणा पत्र ह, संकल्प पत्र ह 5 साल बर रहिथे। हाँ। और धीरे धीरे, धीरे धीरे वो लागू करे जाथे। जैसे ढंग के परिस्थिति बनथे, स्थिति बनथे, जैसे ढंग के काम के रूप में वो परिणित करे लगथे, उतना ढंग के वो प्रोग्राम बनथे। हाँ। अभी आप देखे, हम किसान मन ल केहेन 3100 रुपया देबो, 2 साल के बोनस रुके ल देबो, महतारी वंदन देबो, वनवासी मन के 4500 रुपया जेन तेंदूपत्ता के मिलत रहिस, ओला 5500 देबो। ये सब काम ला धीरे धीरे करत हन। चाहे महिला मन के रेडी टू ईट के बात हो, एक जिला से शुरुआत होय, पूरा प्रदेश में फिर से ओला परिपाटी बनाना है महिला सशक्तिकरण के दृष्टिकोण से। और केंद्र के अनेक योजना ला हमर यहाँ ला के, चाहे प्रधानमंत्री आवास के बात है, चाहे अन्य जेन योजना है, किसान सम्मान निधि के बात है, किसानी बर जेन छूट मिलथे तेकर बात है किसान मन ला, वो सब ला हमन लागू करत हन। ये धीरे धीरे है कि सब काम इकट्ठा नहीं हो सके। हाँ। ये तो व्यवहारिक परेशानी है। हम का, हमर परिवार का, वो हमन खुदे अपन जीवन में एक लक्ष्य बनाथन, वो लक्ष्य में सिलसिलेवार चलथन। सर, अभी हमर जो बीजेपी सरकार अभी जो बने, अभी 4000 स्कूल बंद करके अभी 67 दुकान खोलत हे, ये विषय में आप का कहो सर? जानकारी मोरो में, और मैं एकर बर निश्चित रूप से शासन प्रशासन से, माननीय मुख्यमंत्री से चर्चा करबो। सांसद मन के दिल्ली में जो वक्त बीतथे, और दिल्ली में हमर मन के सत्र, तीन सत्र, 6 महीना से हमन ला यहाँ से बाहर रहे लगथे। वो कारण से बहुत समय बैठना नहीं होय, लेकिन हमर कर्तव्य है कि जे पार्टी के सरकार है, वो पार्टी के सांसद हैं जिम्मेदार। तो ऐसे जेन काम मत होय, जेन ह जनता के अहित होय, और जेकर से हमर छत्तीसगढ़ के भी नाम बदनाम होय और सरकार के भी नाम बदनाम होय, ये काम मत होय, ओकर लिए बैठ के हम चर्चा करबो। एक परिपाटी ये है, आज कटत ऐसे नहीं है, पेड़ तो बरसों से कटत है। काकर सरकार होइस, का होइस, ओला छोड़ दो, जहाँ विकास होही, वहाँ तो कुछ पेड़ कटही, लेकिन नियम ये है कि ओकर बदला हमला 10 पेड़ से ज्यादा, एक पेड़ के बदला में 10 पेड़ और कई जगह तो 100 पेड़ लगाए के नियम है। तो वो दिशा में काम चलत है। एक पेड़ काटबो, ओकर लिए 10 पेड़ और 10 पेड़ या तो 100 पेड़, ऐसे ढंग के जेन सघन अगर वन क्षेत्र है, तिहाँ। लेकिन ये लगातार पेड़ कटाई ज्यादा दिखत है। नहीं, नहीं, ऐसे नहीं है। वो लगई ह नहीं दिखे ना, लगई ल देखबे नहीं करन। हमर सरकार के आंकड़ा भी आथे, आप गिन लो, आप देख लो, लेकिन वो दिशा में हमन नहीं सोचन। हमन ह एक निगेटिव पॉइंट में चल देथन, पॉजिटिव थोड़ा कम दिखथे। कोई भी आदमी के भी गुण ह कम दिखही, अवगुण ह ज्यादा दिख जथे। तो अब बार बार सब मीडिया वाले मन दिखाथे, तेकर सेती वो ज्यादा दिख जथे, लेकिन जो गुण है वो नहीं दिखाए। तो आप खुद सक्षम हो, आप खोजी पत्रकार हो, आप मन खुद ओला अपन संज्ञान में लेके कर सकत हो। और कहीं लापरवाही होवत है तो निश्चित रूप से हमर संज्ञान में आही तो हम खुद जाके ओला विरोध दर्ज कराबो।